गोठारा मुझी गाल बुधो तहां गोठवारा 20 घर आयो समझियो राशन जो कटो मिलियो आ माके हिकड़ो मां चेयरमैन वडे वेल में पईजी आ सो मां सोचो आ तहां पंजनी जा मां नंबर कढिया ने हाने हिकड़ो शर्त है मूसा सेल्फी कढरायो जे जी सेल्फी चंगी आई मां कटो राशन न लगी अच छोड़ा हलिया हां फोटो कोडवा हां हल पुत्र हल इते बाबा इते भी राशन हकदारा न पुत्र इते भी बाबा आ बाबा तू अब फोटो कट पुत्र हल बाबा हल हिते भी बाबा आ छोकरा तू हकदार तू आ राशन जो फोटो कट हल आ बाबा मथे आ बा तू आ आए अब होरे फोटो कट हल ठीक है भी हाथ कट भी आ बा ठीक है अब फोटो सभिनी जा निकरिया अब आयो अब केजो फोटो चंगो आयो साहब केजो भी फोटो सही ना आयो केजो भी सही ना आयो माना हन मुको हकदार ही ना है देखे वणी मुजो फैसलो इयो आ त हे राशन जो कटो मा हिते रखा तो हाने जेको डाडो ते वो खणे बियो अला बाबा ने ता जानो राशन जानो ता जानो राशन जानो अब हाने पाण जानो मा हलावतो अरे बाबा